नाज़रीन, हिन जदीद दौर में बि चिकी मिट्टी में ठिकर जा थांव ठाहिण वारो कुंभार को कम हिन वक्त बि गौसपुर के ॻोठ दड़े सुंदराणी में तेज़ी से जारी है। कुंभार पंहिंजे हथ जे हुनर से मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा थांव ठाहे पंहिंजे घर जो चरखो हलाइनि था। उन हवाले से ॾिसूं था गौसपुर में SS न्यूज़ के रिपोर्टर ज़हूर ओगाही जी हीअ रिपोर्ट। असां इन वक्त मौजूद आहियूं गौसपुर भरिसां ॻोठ दड़ी सुंदराणी में, जिते काफ़ी सालनि खां वठी कुंभार को जेको कमु आहे उहो हिन वक्त बि ज़ोर ऐं शोर सां जारी आहे। मां अव्हांखे ॿुधाईंदो हलां त चीकी मिट्टी मां क़ीमती बर्तन तयारु कंदड़ जेके कुंभार आहिनि उहे हिन वक्त बि पंहिंजे हथ जी कारीगरी सां मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा जंहिंमें मट, दिला, पाटड़ियूं, भंडारा वग़ैरह उहे तयारु करे रहिया आहिनि। अचो त हिते मौजूदु कुंभारनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त उहे ई केतिरे टाइम खां ही कमु करनि पिया ऐं उन्हनि खे केतिरो टाइम लॻे पियो हिननि बर्तननि खे, ऐं ही जेको कुंभार को कमु करनि पिया उन्हनि खे केतिरो टाइम लॻे पियो। अचो त सदन सां ॻाल्हि ॿोल करियूं। ही कमु असां पुराणो दौर खां वठी शुरू आहे, बेॾाॾियुनि खां वठी शुरू आहे। असां नौजवान इन बेरोज़गारी जे करे ई शुरू कयोसीं कमु। असां हिन में एतिरी मज़दूरी आहे, महिनत आहे, एतिरी हिन में अजूरो न आहे, एतिरो हिन में महिनत आहे। हर शइ आहे। वापारी खणी वञनि था थोरे सस्ते माल में, वापारी अचनि था शिकारपुर, ठुल, जैकंबाद। हे कमु अबनि ॾाॾनि कोठी कयूं था पिया। अॻे हुयो गुज़र सफ़र, हाणे न आहे, हाणे पूरत न आहे। अॻे 500-600 में टिप ईंदो मिटी जो, हाणे 3000-4000 ट्रैक्टर हिकिड़े जा मिटी जा। अॻ में छा ते मिटी खणो पिया? अॻ में गाॾनि ते, हाणे ट्रैक्टरनि ते। किरायो महांगो थी वियो आहे। थांव मटका ठाहियूं पिया, दिला ठाहियूं था, पाटड़ा ठाहींदा आहियूं, भंडारा ठाहींदा आहियूं, कूंडा ठाहींदा आहियूं, कूंडियूं ठाहींदा आहियूं, हर शइ ठाहींदा आहियूं। असांजो पियो ॾाढो माना 7वीं पीढ़ी हले थी पई, माना इहो कमु असांजो ई हले थो पियो। माना अबे चा ॿियो असांखो अहिड़ो कमु न थींदो आहे, न मज़ूरी थींदी आहे, न को अहिड़ो ॿियो कमु राकी बि थींदी आहे असांजी। उन खां अलावा अबे खे चवां असां पंहिंजो हे कमु छांव जो आहे, बचनि सां गॾु ख़ुशियूं, गुज़ारो सुठो आहे। हाणे जेको आहे त मुहांग बि थी वई आहे। अबे खे चवां हे कमु थोरो हाणे हटी बि वियो आहे। हटी इन जे करे वियो आहे जो त ग़रीबत बि आहे इंसान खे। अबे खे चवां मिटी माना हाणे अॻे खणंदा हुआसीं, गॾा हूंदा हुआ असांखे, माना उन ते ढोईंदा हुआसीं, हंबा बि उन ते ढोईंदा हुआसीं, मुफ़्त जो हूंदो। हाणे मिटी जेका आहे त माना गुॾू खां पारां खणूं था, माना ट्रैक्टर महांगा पइजी विया, मिटियुनि जा बि असांखे माना हाणे ॾचा पइजी विया आहिनि। एतिरी मिटी कान्हे का जेतिरी अॻे हुई। हे साईं चिकी मिटी हेठां गुॾू जे हेठां खणी ईंदा आहियूं, उते गैराबाद ज़मीन आहे उतां खणी ईंदा आहियूं। अच्छा, हा, हे असां अॻ में किथां खणी अचो पिया? अॻ में ओॾो खणी ईंदासीं, हाणे त पाणी बाणी अची वञे त हाणे वरी मिटी न आहे, वरी जॾहिं सुका थींदी वरी मिटी खणी ईंदासीं। असां हिते ॿार बि कंदा नी, पाण बि कंदा आहियूं कमु। हा, हिन महिनत घणी आहे साईं। हा, रेट न आहिनि, महिनत घणी आहे। रेट घणे में तव्हां दिलो? रेट दिलो 30-40 रुपया दिलो वेंदो आहे, इहो माटो वेंदो आहे 20 रुपया, 25 रुपया, हर मुख़्तलिफ़ रेट आहे। भंडारो को 5 रुपया आहे, को 70 रुपया आहे, को पाटड़ी 3 रुपया दाणो आहे। इन्हनि खां अलावा ॿिया कहिड़ा था? ॿिया हिन खां अटे जी पाट थींदी आहे, जंहिंमें अटो ॻोइबो आहे, या हुको आहे, या छिकीदानी, या को फुल आहे, या मिसाल पाटड़ी आहे, फुल आहे, मिसाल अहिड़े तरीक़े सां को तगर आहे पाणी वारो। हुकूमत खे इहो चऊं था त असांजो को तावन करनि, असांजी हेल्प करनि, छो जो महांगाई आहे, इन में बचत न आहे, पूरत न आहे माण्हुनि जी। जी, तव्हां हिते ॾिठो त केतिरी महिनत खां पोइ ही जेकी चीकी मिट्टी मां बर्तन तयारु थियनि पिया, उनमें केतिरी महिनत लॻे पई। मुंहिंजो कैमरामैन तव्हांखे ॾेखारे सघे त ही साम्हूं हाणे पाटड़ियूं तयारु थियूं आहिनि। ही मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं पाटड़ियूं, उन सां गॾोगॾु मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा थांव जेको आहे त कुंभारनि पारां तयारु कया विया
ऐं मां अव्हांखे इहो बि ॿुधाईंदो हलां त कुंभारनि जो इहो बि चवणु आहे त हिन में काफ़ी अरसो लॻे पियो, तक़रीबन 1 महीनो लॻे पियो, जंहिंखां पोइ जेके हीअ बर्तन आहिनि तयारु थियनि पिया। ऐं महीने जे तयारु थियण खां पोइ असांजा जेके बर्तन आहिनि उहे सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि ॾांहुं वञनि पिया। कशमोर, कंदकोट, तंगवाणी, बडाणी, ठुल्ले, जेकाबाद, बलोचिस्तान ताईं हीअ असांजा जेके बर्तन आहिनि उहे वञनि पिया। हिननि जो इहो बि चवणु आहे त डॉक्टरनि पारां इहो ॿुधायो वियो आहे त हीअ जेको दिलो आहे हिन में पाणी पीअण सां काफ़ी जेके आहिनि उहे मरीज़ जेके आहिनि उहे ठीकु थी वञनि पिया, हिन मां काफ़ी शिफ़ा मिले पई। हिननि जो तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं, जो इहो बि चवणु आहे त असां अॿनि ॾाॾनि खां वठी हीअ असां पंहिंजो कम खे कंटिन्यू रखियूं पिया अचूं, लेकिन हुकूमत जी लापरवाही ऐं बेध्यानी सबबु असांजी काई माहवार पघार मुक़ररु न कई वई आहे, जंहिंजे करे असांजो जेको घर जो गुज़र सफ़र आहे उहो आसान थी सघे। हिननि फिलफोर हुकूमत खां मुतालबो कयो आहे त असांजी माहवार पघार मुक़ररु करे ऐं असांजे जेके अॿ ॾाॾनि जो हीउ पुराणो धंधो आहे असांजी माहवार पघार मुक़ररु कई वञे त जीअं असां पंहिंजे अॿनि ॾाॾनि जी जेको पुराणो असांजो धंधो आहे असां उनखे जारी रखी सघूं। कैमरामैन टीम सां गॾु ज़हूर रोगाई, SS न्यूज़, घोसपुर।